सिजावल मां ख़बर शामिल क्यों था। इम्तियाज़ मेमण की रिपोर्ट मुताबिक सिविल अस्पताल सिजावल में दड़ो शहर के रवासी 65 साल अद्रोठ शख्स जो लाश आंदो वियो। वारसन जो मुबीना पुलिस से कत्ल जो इल्ज़ाम। दड़ो शहर जो रवासी 65 साल शख्स मोहम्मद उमर सूमरो जो पर इसरार नमूनी फौत थियल लाश आंदो वियो। उन मौके ते फौती के वारसन जो चवण है त 10 ॾींहं अॻु दड़ो शहर में 65 साल जो अद्रोठ शख्स मोहम्मद उमर सूमरो के दड़ो पुलिस से चढ़ाई करे बिना जवाब गिरफ्तार करे थाने ते खणी वही। असां वारस थाने ते वयासीं त असांखे ॿुधाइण खां इनकार करे छॾियो। 10 ॾींहं बाद जाती जे हद में नामालूम लाश मिलियो, जंहिंखे जाती पुलिस से लावारसो ॼाणाए एडी सेंटर कराची रवानो करे छॾियो। जॾहिं असांखे ख़बर पई त असां कराची सरदुखानी मां लाश खणाए सिविल अस्पताल सिजावल आंदो आहे। हिननि इल्ज़ाम हणंदे चयो त दड़ो पुलिस असांजे हमराह खे बिना जवाब गिरफ्तार करे उन ते तशद्दुद करे मारियो आहे। हिननि IG सिंध DIG हैदराबाद के इंसाफ़ की अपील कई है। ॿिए पासे MS जाती जो चवण है त जाती पुलिस के हिकु नामालूम शख्स जो लाश अस्पताल आंदो वियो, जंहिंजी सुञाणप न थी सघी। असां पोस्टमार्टम करण बैदि लाश जो लावारसो ॼाणे एडी सेंटर कराची रवानो कयो हो। जॾहिं उन फौती जा वारस जागी पिया त असां उन शख्स जो दोबारा पोस्टमार्टम करण लाइ सिविल अस्पताल पहुतासीं, जिते फौती जा वारस बिना पोस्टमार्टम कराइण जे लाशो खणाए हलिया विया।